ए मैं की जानना किसे दी चाननी नू अहमद मुस्तफा मेरे ईमान दा चन ए मेरे दिले दा चन ते दिमाग दा चन फहमो अकल दा चन मेरी जान दा चन अरशो कुर्सी दा चन लहो कलम दा चन मेरा आका है ला मकान दा चन ए बरक वेख के रुखे पुर नूर जिसदा माशाअल्लाह ए टोटे हो गया ऐसा आसमान दा चन